বলো আমার তো একেতে টাকলা আছে আর ও টাক ফুলিয়ে দিল গে এ মারেন না এই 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 তোর গান বন্ধ কর তোর গানের দরকার নাই কাইছে তুই আমাকে মারলি কেন রে তোর সেন মারলিও মারলি না কাকনি মারলি আমার মাথাতে খাটাম করে যে হাত দে আমার উপর দে মাটি কে ঘর মাঠ আরে ওই গাছের উপরে ওই পাখিটা আছে পাখিটা ঢাল দিয়েছিল ফেলে দিয়েছে হ্যাঁ কি দিল কৌশিয়া अरे कोई बुलाए थमक चलो ये कहे सुल्तानी तू दरवा कहा मलेशिया रे दरुआ ओ भैया ए मनोज नहीं मनोज ओ मनोज घोष हाँ हाँ मनोज घोष तो छेरे छक ना भैया और घर में आगे एक कुतिया मार लिया ओ उसका घर में आगे में एक कुत्ता मारा सिया हाँ भैया हाँ तो कुत्ता का कर ले सिया रे ताक कुत्ता के ना फेंक लिया ओ फेंक का है सिया हाँ कुत्ता तो 50 रुपया देने हाँ सिया भैया बाप लिए दारू लिया और वो पैसा देके तू दारू ले ली हाँ भैया हाँ दे द्वार दारू हमको देवे ताने नहीं देवे ताने ओ भैया तू इनकम करने हाँ लेकर आईली तो दरुआ नहीं देवे सिया नहीं देवे दरुआ देवे सिया ऐसे नहीं देवे कैसे देवे ऐसे देवे भैया हाँ बोल दरुआ ये ठाक लिया दूर से अच्छा दूर से एक दूध ओ एक दो तीन बल्ले सिया हाँ तो तू जो आगे में जाने के दारू पिएगा हाँ भैया वो दारू पी ले सिया हाँ ठीक छै तोर विचार ठीक छै भैया ओ भैया तो देख भैया पहले हम एक दो तीन बल्ले सिया हाँ और तू दारू पी ले सिया ठीक भैया हाँ ठीक गिन हाँ एक दो तीन तीन हो गया होशिया हाँ भैया देख भैया तू हाँ ठीक है भैया हाँ ठीक करके भैया एक हाँ दो हाँ तीन थाम हाँ भैया तू हम दबो पी ले तीन होशिया हाँ तीन होशिया हाँ भैया ठीक छै तू गुन ठीक भैया हम गुण बेतानी हाँ ए भैया का एक दो तीन हो गया एक दो तीन होशिया होशियार हाँ ठीक बात भैया तू जो ठीक बोल एक हाँ दो हाँ तीन भैया अमर सच कर दिया नहीं एक बार एक बार एक बार भैया ठीक हम बोल ले सिया हाँ एक दो तीन तीन होशिया हाँ और बोल तू जो हाँ एक हाँ दो हाँ थाम भैया शेष हो गया दरुआ से दरुआ शेष सब टोपी ले ली खत्म हो गया भैया खत्म करने से तो देख भैया हम तो दरुआ शेष कर ओम भैया नहीं फैले सिया नहीं फैले नहीं चलने फैले गिन ले ना हाँ हम गिन ले ली हाँ कैसे इतना टाका दे के हम दरुआ किन ली हाँ और फिर इधर भैया इधर
सब गिल ले गिल्ले इतना टाका दे के दारू किनने हाँ और दरुआ साला ऊपर में उड़ गए हाँ भैया इधर फिर इधर नहीं फिर नहीं फैलबे सिया ऐ सुन विचार से विचार हाँ ये के विचार हाँ बैठ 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 विचार ये छे हाँ भैया तुहर बाप हाँ हमार बाप हाँ एक बाप सिया एक के बाप हाँ हाँ तो तू हमार के लगली रे हमें हाँ हम तोर बनल लगला तू हमार बनल नहीं नहीं हेलो नहीं के लगता तू हमारे मैसा का बेटा लगले पैसा का बेटा भैया ऐ, नहीं हेलो ऐ सुन हाँ ये छोड़ बड़ा भूख लग गई हाँ भैया तू ऐसे करी के तोर भाऊज के बुलाओ भाजी के भाऊजी के ठीक बात भैया अभी भैया। जाओ जाओ जो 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 ओ भैया हाँ बोल तू इधर बैठ हम ओ हम वो ओए गाछ तला के बैठ बेतनी हाँ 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 और तू जाके भाजी के और भाऊजी के बुला के आवे तनी ठीक बात भैया ठीक से हाँ तू ठीक करके देखबे छे काय हो भैया हम चलने के लिए वही गाछ तल्ला में चल जाओ ठीक है ओ भाजी रे आगे माँ मर गलियो ए जुआनी खाऊ का भैंसा मुखा के जाना में मर गलियो आगे मार अरे मेरा डोमीरा मार के हमरा अरे किया भाई छोड़ के कोई राखे गामी के मेरा मारिता मार के हमरा किया भाई छोड़ के कोई राखे गामी के मेरा मारिता मारी के हमरा किया भाई छोड़ के कोई राखे गाम के घर हमारा शुगर हमीरा किया भाई छोड़ के हाय हाय घर हमारा शुगर हमीरा किया भाई छोड़ के कोई राखे गाम के मेरा मारिता मार के हमरा किया भाई छोड़ के कोई राखे गाम के घर हमारा शुगर हमरा किया भाई छोड़ के हाय हाय घर हमारा शुगर हमरा किया भाई छोड़ के कोई राखे गाम मरता मर के हमरा किया भाई छोड़ के कोई राखे गाम के कोई राखे गाम के आगे माँ ये दोनों भैंसा ये दोनों पाठा कहाँ गलौसिया भाजी के कहाँ गलौ अगे भाजी
हम देवर ओ देवर आई बा ओ देवर आई बा एक बार आई बा गो भाजी बा আবার আসলে আমায় পাইবা না जेकर बात पूछ लियो जेकर बात बोल लियो आएगा लौसिया भाजी गे अरे का भाई रे इधर तनी बोल बोल अरे हर दौरा कितना बुलाए दे हो अरे हर दौरा कितना बुलाए दे हो जाइबे बनरा हमरे खिलाइबे हो कितना बुलाए
अरे देवरा अच्छा तोरा सन देख लियो सिया हाँ तोर भैया कहाँ गलो भैया हाँ भैया उधर मर गलो ना आगे माय हमर के घर में बिहा देले गे बापू हो अरे देवरा तोर भैया भैया हाँ का भइलो अरे अरे कैश्वर का तोर भैया कहाँ गलो भैया मारी गेल का मरी गलो सिया हाँ ठीक भइलो ओ भाऊजी अरे जुआनी खका मरता हो तोर भैया मरता हो तई मर जाओ हमें मरबो तई मर जाओ सुअर मुखा हमें मरबो हमें मरबो हमें काम के बाद बोल का ओ भाऊजी हाँ कहीं आइए भैया तो नहीं तोर भैया नहीं भैया नहीं हाँ तू हमके हाँ का हो तू रोस भाऊजी एक तो देख गाना वो ना बजा। होता हूँ लोग पलिए नहीं होता हूँ नहीं हो तो तो नहीं सुना पाऊँ हाँ भैया हाँ बोल बोल भैया आवत दिया तोर भैया हाँ। कहाँ गलो वो सुअर मुखा बहिन बेटा बहिन कहाँ गलो भैया बोला तनी रे हाँ ओ भैया। कौन हो गेले तनी आर तू तोर भौजी के मागे माय नहीं बोला आबे से नहीं बोला आबे जुआनी खाऊ का दारू पी ले सिया तू दारू पी ले सिया दारू तू दारू पी ले दारू तो पीले सिया अरे पाठा अरे सुअर मुखा अरे बहिन बेटा घर पे कुछ खावे के ना फैले सिया अरे सो तोरा सन दारू पी ले ए हमारे एक बात छे बात है छी हमारा बड़ा भूख लग गेली भूख गल हाँ भाऊजी। भूख लगला हाँ भूख लग गेले तू कुछ खाना होना है कि नहीं खाना हाँ खाना घर में हो घर में नहीं छे नहीं छौ अरे मैं छे खावे के कुछ नहीं छौ कुछ खाई के नहीं छे हाँ? हम तो एक बुआ चाल देखे गेली? गेली हां तो वो चाल कहां गे आगे माय एक पोचल दिल कितना दिन हलो एक महीना एक महीना होता हाँ कैसे होता कैसे होता है सुन ए चाल हारे में देली हानि दे दिलियो हाँ हाँ भात हो गई माछ पाछा ले ली मार हाँ मार पाछा ले ली पसंद ले लियो मार पाछा ले मार खा ले ली हाँ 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 चाल रख देली दे दिलियो सुखा ले ली सुखा के एक महीना नहीं जाए तो अरे जुआनी खाओ का एक काम कर पैसा करके तोर बहिन मांगी के दे देबी हाँ? तोर बहिन मांगी तोरा सनी के ओकर भतार के 7 दिन का ना 14 दिन खिलाता रे जुआनी 14 महीना खिला दो सुअर मुखा तू हमने मार बे हाँ मारबे मरता घर तू खाने नहीं देबा अरे जुआनी खाओ के घर में खावे के ना भरे आगे मार के मरता घर में ना छाऊ कुछ खाई के अच्छा अरे आबै छै लाठी चमकाई के ऐसा मार मारेगा मरता घर में ना छाऊ कुछ खाई के आबै छै लाठी चमकाई के घर में न छाऊ खाई के
के और बिहा करबे तनी हमें छोड़ देबे हमरे छोड़ देबे और मार के अरे हमर जैसन अच्छा अरे मुनिया जैसन दो मनिया कहाँ पाइबे रे दो मारा हमर जैसन दो मनिया कहाँ पाइबे रे दो मारा हमर ऐसा दो मारा कहा पाइबे रे दो हमर ऐसा दो मारा कहा पाइबे रे दो मानी हम छोड़ देबे हमर जैसन मिलता बहुत सुन तै बियाह कर लेबे हम की करबो की करबे अरे हिरसा मारी नटला मारी पोखर थाला अरे हिरसा मारी नटला मारी पोखर थाला अरे वही पोखर में डूबी के मर गो छौरी तो मानी आना अरे वही पोखर में डूबी के मर गो छौरी तो मानी आना अरे हम मर जाबो हिलसा मर के पोखर में ले जाबो तो मर जा अरे देख और मत तो बहुत डोमानी मर जाबो हम मर जाबो मर जा तै तो हमरा के पैया धरिस ना तैयो नहीं मिलता नहीं धर पैया जोड़ी मर दो तैयो बुझ पाउना चलियो हिलसा मारी कटरा मारी बात कट नहीं जाओ अरे भैया अरे तोर भौजाई कहाँ रे अरे असल तो डूब के मार गए लेकिन ना करे भाऊजी अरे देख अरे तोर भौजी कहाँ चल गए अरे डोमानिया अरे डोमानिया भाऊजी अरे डोमानिया कहाँ चल गए रे अरे हमारी डोमानी कहाँ चल गए ऐसा सोन हमारी डोमानी कहाँ चल सिया सोन सोन भैया सोन ए भैया ए पुखर
कहाँ छै रे किसका को पोखर छै मरल का बगल ए मरल का ए मरल नन्ना का हाँ भैया ए मरल फुप्पा का चल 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 भैया चल हमर दामाद कहाँ चल गेल रे कहाँ चल गेल रे বিচার বাপ রে বাপ বিচার বিচার করতে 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 হয়রান না হয়ে গেছি আমি হচ্ছে 7 গ্রামের মরল বিচার বিচার করতে যাই আমি বকশিস নিয়ে আসি আমাকে সবাই চিনে নাম করা মরল আমি আমার নাম হচ্ছে জুতারু মরল বিচার করতে যাই আমাকে বিনা জুতাই ফিরিয়ে দেয় না জুতা দেয় তারপর আমি আসি জুতা খোর মানে ওটা ব্যাপার না মানে খালি পায়ে যাই তো খালি পায়ে যাই আমাকে ভালোবেসে জুতা পরিয়ে পাঠায় ওই জন্য কতজন বলে আমাকে জুতারু মরল তাই বিচার আর করতে পারি না সারা গ্রামের বিচার করতে করতে ক্লান্ত হয়ে গেছে শরীর তাই একটু বাবা বিশ্রাম করি একটু বিশ্রাম করবার পরে গঙ্গা স্নানে যাব গঙ্গা স্নান করে এসে হরে কৃষ্ণর নাম করব জয় भैया हरे कृष्ण देख रहे देख हमारे डोमानी का डूबे के मर गए रे ए मरल का घर है ना कर देख हाँ भैया अरे मरल के बोला रे मरल के बोला मरल कक्का हो के रे बेटा रे मरल नन्ना के बेटा रे के रे मरल फुप्पा अरे একটা নাম বলে ডাক না রে যেটা अरे मरल चच्चा বাবা বাবা ओ मरल मैसा থাম বাবা থাম কে মডেল মাইসা বলছে কে মডেল কাকা বলছে কে মডেল মনে হয় বলছে হায় রে ভগবান এই মডেলের শান্তি নেই মরণে এই মডেলের শান্তি নেই আরে বাবা কে আছো রে বাবা কে আছো ঘরের দরজা খোলা আছে চলে এসো বাবা চলে এসো मरल नन्ना तोर गोर लगे मरल আরে বাবা বাবা রে বাবা রে বাবা রে থাম ধুতি খুলে দেবে রে ধুতি খুলে দেবে আগে মাগে মাগে मरल पुप्पा मरल कक्का मरल का अरे थाम ना रे बेटा थाम ना रे देख मरल नन्ना एकदम देख मरल पुप्पा देख मरल चच्चा मरल मैसा देख मरल मैसा अरे हाँ बाबा। मरल मम्मा বাবা গন্ধে থাকা যায় না রে বাবা রে গন্ধে থাকা যায় না এই বেটারা কি খেয়ে এসছে বেটা ওটা মাগে মা আরে বাবা, এই থাম থাম বমি করবি বমি ওইদিকে বাইরে করাই বাইরে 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 বমি কর বাইরে হ্যাঁ এই বেটা এই বমি করবি বাইরে করাই मरल नन्ना गिला गिला गिल्ले ली मैं बोल গিরে লিলি জি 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 বাবা জি বমি মুখে मरल গিলে লিলি। नन्ना हमारे डोमानी के गुरा दे मरल नन्ना থাম বাবা থাম যেখানে সেখানে হাত দিস না বাবা বয়স্ক মানুষ বাবা রে কোনখানে উল্টিয়ে পড়ে যাবো যে কোকড়া লেগে থেকে যাবো বাবা বলছিলাম কি হ্যাঁ। কিসের জন্য এসেছিস তোরা ऐसे से मरल नन्ना हमारे डोमानी के गुरा दे মরণ নানাটা বলবি আমাকে কাকা বলবি না হ্যাঁ मरल पुप्पा হ্যাঁ? मरल मैसा हमारे डोमानी छै ना এই বেটা, এই তোরা কি বাপ বেটা আছিস नहीं ও মরণ নানা বলছে তুই মরণ মাইসা বলছিস ए मरल नन्ना सुन भाई आई हमार बात छै ये তোরা তো দু ভাই আমি কি চিনি না আমি কি চিনি না কত তোদের বিচার করেছি তোদের বউরা ওই তোদের সঙ্গে ঝগড়া করে মদ খাস বলে আমি কত বিচার করতে গেছি বিচার করতে যে জুতা খাইছি अच्छा सुन मरल नन्ना হ্যাঁ হ্যাঁ জুতা हमारे নিয়ে डोमानी छै ना हाँ। हमारे डोमानी तुअर पहुई इल्सा हमारे पुकर में डूब ভালো হয়েছে ভালো হয়েছে হ্যাঁ কি বললি? আমার পুকুরে হিলসামারি পুকুরে ওই হিলসামারি পুকুরে তোদের डोमानी डूब के मर गेली
भाऊजी रे तू घुरा के दे থাম থাম तू घुरा के दे मारा नन्ना থাম থাম দাঁড়া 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 বেটাদেরকে নেশা লেগে গেছে টাকা বকছে আমার হিলসামারি পুকুরে তো জলই নাই রে বাবা উলোকাইশের মন দেখেছে এরা বেটারা মনে করছে এটা জল আছে বেটাটাকে নেশালে এই বেটা শোন এই এই নাতি হ্যাঁ নাতি রে मारा আমাকে না না বলবি রে না। बोल बेतनी घुरा के दे चल হ্যাঁ ঘুরিয়ে দেবো কেন দেবো না ঘুরিয়ে তবে বাবা যাই হোক ওরা ডোম হতে পারে ওদের বউটা ভালো যাই যখন ডেকে দিতে মানে তুলে দিতে হবে হিলসামারি পুকুর থেকে তুলে দেবো এই বেটা বলছিলাম তোরা কি খেয়ে আছিস রে গন্ধ যে কেন রে मारा नन्ना खाबे না नहीं खाबे ওগুলা খাই না বাবা देख হ্যাঁ देख मारा नन्ना खा के देख কি না না বাবা না আমি খাবো না বাবা এই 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 হারামদা এই থাম देख नन्ना থাম বিদাস না থাম বলছি তোদের মর তোদের ইকে এই জমানিয়াকে তোরা কি কিছু বলেছিস না এমনি এমনি ডুবে মরে গেল हमारे डोमानी के হ্যাঁ हम कुछ नहीं बोलली কিছু বলিস নি नहीं এমনি এমনি ডুবে মরে গেল ओ मराल घुरा के देना या मार डोमानी के मारल घुरा के देना या मार डोमानी के अबर कुछ नहीं बोली एक लाठी मारली আগে মাগে হাগা পায়খানা দুটার মধ্যে একটাও হবে না আগে মাগে এই হারাম দাদা এই তোরা আমার পাঠাতে পারলি কেন রে देख मरल नन्ना हाँ। हम तो देखाइले मन्नर नन्ना जा हम कुछ नहीं बोल मेरे देखाली लाठी मरली আমার পাঠাতে মেরে দেখালি হ্যাঁ, মারলাম। হারাম দাদা দেখেছিস লাঠি চ তোদের ডমনিয়াকে আমি তুলে দেবো চ तुले देबे चल चल চ হ্যাঁ चल চ চ चल मरल नन्ना चल চল হ্যাঁ ए हिलसा मारे है ना देख ए हिलसा मारे पुकुर में हमारे डोमन डूब के मर गली आहा मरल नन्ना हाँ। आ मरल फुप्पा মরল নানা বলবি ফুপ্পা বলবি না ठीक छै মরল বহনু বলবি তাও ঠিক আছে ठीक छै হ্যাঁ বোনই বলবি তাও ঠিক আছে হ্যাঁ কিন্তু ওই মাইসা টাইসা বলবি না আমার ওগুলা বয়স হয়নি চাচা। চাচা নানা বলবি নানা এক কাজ কর তোরা যদি এখানে থাকিস তোদের মুখ দেখলে তোদের ডোমানিয়া আসবে না ओ हमारा मुख देखे तनी तो हमार डोमन नहीं आबे तनी না না আসবে না ठीक छै तो तोरा एक काम हम कर। का करबे तनी তোরা এক মাইল দূরে চল যা ओ दूर में जाने सिया अभी हाँ हाँ ठीक छै चल जा चल তোরা चल भैया चल তোরা চল যা चल चल যা দূরে ए मरल नन्ना ফার মারাল डोमन के हाँ? घुरा के दे হ্যাঁ ঘুরিয়ে দিব घुरा देबे तो हाँ, बता दी थी, अभी घुरिए दी। हाँ, जा। ठीक छै जा। मरल नन्ना তোর না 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 করতে থাকবি তো তোদের ডোমানিকে কখনো পাবো না। मरल फुप्पा चल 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 মরল মাইসা মরল ফুপ্পা এরা বিরক্ত করে ফেলে দিল কিন্তু ডোমানিয়াটা কোনখানে আছে आगे माँ নিশ্চয় লুকিয়ে আছে কোনো জায়গায় ओकर भात ना खाबो এ ডোমানি नहीं जाबो रे जुआरी खाओ का আরে আমি জুয়ানি খাও কানা রে আমি মরল রে आगे माँ ये मरल नाना ये फुप्पा ইয়ারও সব বইটাই আছে ये मौसा থাম, ওগুলা না বললে একবারে ঢোকতে বাপ বলে দে বাপ ये फुप्पा तो लगी गोल लगी तो हमार विचार कर दे আরে বাবা हमार विचार कर दे আগে মাগে মাজা ভেঙে গেল গে মা আগে মা আগে এই তোদের বিচার করতে করতে তো আমি आगे माँ
আমি খাস্তা না হয়ে গেছি তোদের বিচার করতে করতে। এক কাজ কর, তোদের ডোম আমার কাছে গেছিল, তোকে খুঁজার কথা বলছিল। हमें मर्दा गेला उसिया তো তোকে খুঁজার কথা বলেছে, হ্যাঁ। তো ওরা हम মেলে দূরে পাঠিয়ে দিয়েছি। दूर चल गेला उसिया এক কাজ কর না, বলছিলাম কি তুই বলে ভালো ভালো গান জানিস, आगे मागे একটু লাগিয়ে দে না, আমার গান শোনার জন্য মন করছে। सुन हम गान सुना पाओ हमार दुख के बात দুঃখে বাদ। হ্যাঁ আচ্ছা বল বল কেমন? अरे किसको सुनाओ जीवन दुखी रा अरे नाना গায়ে হাত দিস अरे না। किसको सुनाओ जीवन दुखी रा हाय हाय जीवन हुई खराबी खराबी अरे जीवन हुई खराबी ए नाना शराबी गमा गमा दे। शराबी हमको मिला रे बली शराबी हमको मिला दे बली शराबी हमको मिला दे बली मागे हमार का बोलो? हमार तो याके ते टकला আছে আর ও টাক ফুলিয়ে দিল গে। এ মারেন না এই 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 তোর গান বন্ধ কর, তোর গানের দরকার নাই। कैसे তুই আমাকে মারলি কেন রে? तोरे से मार लियो মারলি না? कखनी मार लियो আমার মাথাতে খাটাম করে যে हाथ दे हमारे ऊपर दे मट्टी के घर মাঠ আরে ওই গাছের উপরে ওই পাখিটা আছে, পাখিটা ঢাল দিয়েছিল, ফেলে দিয়েছে। है की दिल दोसिया अरे कोई बुलाए थमक चलू ये कहे दिलखानी अरे कोई बुलाए थमक चलू ये कहे दिलखानी ভুড়ি গইলে গেল মনে হয় का আমার। पहला से আগে মাকে গইলে লাগছে, পিছে দিক দিয়ে বাড়িয়া গেল। शराबी शराबी हमको मिला दे बली शराबी हमको मिला दे बली এই ধরেছি का पहला মার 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 का पहला का पहला आगे আমি মনে করছি এ দূরের বাচ্চা ধর লিয়েছি রে। তাহারে এটা ফের কোনখান থেকে এলো? आदे चूड़ा का भी छिलो ওইখানে ছিল। ओके ওইদিকে ফেল দিলাম। हाँ अरे घर की बेटी ठंडा लोटा बेटी बेटी घर की बेटी ठंडा लोटा बेटी মার নাতনি शराबी शराबी हमको मिला दे बलिया शराबी हमको मिला दे बलिया
জ্বালাও সে বুড়া জমনি এক কাজ করতো তুই যখন আমাকে গার মারিয়ে ধরে নিয়েছিস তবে এক কাজ কর একটু চুম্মা দে তো भैया salam maral থাম থাম এত আস্তে কেন মারছিস জোরে মার না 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 জোরে না আস্তে আস্তে মার सुन हमार डोमानी लेके हम फुर्ती करबे तने ना ना किछु बोलिनी का करे आ काओ आगे मार जाबो के मां अरे का करले से तोरा से झगड़ा भला और हम हिस्सा हमारे कट्टा हमारे पोकर में आली हसिया हम पूरा का केस की झाड़ में बैठल हसिया अरे मरल ने भागी गेलो मरल ना भागे ना बाबा का करले तने काओ ए मरल हाथ धरी ललका अरे हाथ धरी के सुअर मुखा मरल ना चुम्मा ले ले आई तू चुम्मा ले आगे मागे हमारे डोमानी को चुम्मा ले ली हमारे डोमानी के तू चुम्मा ले ली सिया आई सुन थाम आई चुम्मा हमार ऐसा हमार डोमानी के तू चुम्मा ले ले सिया काने কথা বলছিলাম চুপ नहीं तू चुम्मा घुरा के दे हां चुम्मा घुरा के आगे मागे भाई अरे की करने से आगे मागे मागे तू चुम्मा घुरा के दे हम एके एके কথা বল ই কর চুম্মা ঘুরাইতে গেলে ले ले चुम्मा हमाके लिए सोच कर ले चुम्मा ले हम ओकर गाल में चुम्मा देबो क्या पाठा हम ओकर गाल में ऐसा चुम्मा घुरल के ले ले सिया अरे अरे झूठा हो जातो सिया की हलो नहीं चुम्मा दे चुम्मा का के ऐसा मार के और मार के फेंक दे सिया नहीं बापा मार ताम हम निजे निजे मरे जाबो ओ तू मरल ना मरबे हमाके अभी मरबे हां मर तू निजे मरबे आई मर के दिखा अरे पाटा मार के दिखा मार थाम आई मर मागे मर ए छोरा वन्न जगह मार पाटा क्या पाटा मार के दिखा आई मर के दिखा मर के दिखा मरण की অত সহজ রে বাবা থাম একটু মরতে দে মার আর মারার কি অন্য জায়গা নাই আমার এইখানে মারবি অন্য জায়গায় মারতে পারবি আই মারল মার থাম মরণ এ মরণ আয় বাবা এই চলে এসছে জলদি মার থাম মরণ আই ডমানি মার বাবা नहीं आबे तनी मार যা এই যে হাত চলে এসছে হাতে মরণ চলে এসছে मर आ गला মরণ চল আয় পালিয়ে আলো যে মরণ আয় ওই দা ব্যাগটা ঘুরছে बैग घुट पे मार के दिखा মরণ আয় এত মনোজ ঘোষের বাড়ি চলে এসছে मार के दिखा আয় মরণ আয় मार अरे आगे मार अरे मरल तो सच मर गया हसिया हां भैया ये तो मर गया हसिया ए डोमानी एक काम कर आगे मागे ए डोमानी काड़ा हो गला एठो उठा डान हाथ उठा आगे मागे पांव उठा डोमानी अरे बाप रे क्या उठा आगे मागे जल्दी रे मर के काड़ा हो गला हसिया अरे आगे मागे मरल भूत हो गला ए डोमानी मरल मर के और भूत हो गली रे भूत हो गला देख ए घुरा अरे घिरा ना एक काम कर ए मरल मर गलो मर गली लकड़ी लेके लकड़ी लेके आ आ लकड़ी लेके ए चल हम आगुन लेके ए सुन चल तू आगुन लेके आ हम आगुन लेके आ लकड़ी चल
আগে মাগে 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 বেটারা লোকড়ি আর আগুন আনতে গেল মাগে আমাকে তো পুড়িয়ে শেষ করে দিবে মা আগে মাগে এখান থেকে পালিয়ে যাই না হলে চলে আসবে বেটারা বেটারা যদি চলে আসে আমাকে সত্যিকারে পুড়িয়ে দিবে এটা দিয়ে পালিয়ে যাই नहीं अब तने मार के ठंडा करत पे तने हाँ हां ए मर्दा ए सोन एक काम कर जा होला तै दारू पी ले घर में कुछ खाबे के नहीं भैलसिया तो दो गो सूप सगरे फैलो ओकर बेच के चावल लेके खाना बनाबो सिया आ तोरा सारे घाट पर जाऊ सिया ठीक है हां हम चलियो घर पर और झगड़ा झूठा नहीं करबे नहीं करबे अभी मागी मिल सा खाट पे हाँ। और कुछ राख पे हाँ। जो तू जो घर में घाट पर तू जो घर में और हमरा जाइबे ओई घाट पर चल भैया चल घाट पर चल बोलो हरी हरी बोल हरी बोल हरी बोल দেখি अरे দেখতে দেখতে কত এই তো শোন। দূর এসেছি আমি ए भैया तू ये धार में था কাদেরকে দেখতে और हमरा इन में रह तनी हां মনে মনে সম্মুখে কি আবার কোনো বিপদ না না তাদের সঙ্গে আমি একটু কথা বলি দেখি আজ ওরা কেন আমার পথ আটকে দাঁড়িয়ে আছে আমাকে যে যেতে হবে আমার ভেলা নিয়ে বলি ওগো ওগো কে তোমরা रे কেন আমার পথ আটকালি ये जन डक्के से यार हां अरे देख तो कहां से देख हां भैया हां कनिया है भैया ये कन्या से हां कोई कहां रे देखो ना हां ये भैया अरे हां इन्ने से कार इनमें से हां सामने कहाँ में से? सामने में ओ ये कन्या তোমরা কে গো तू क्या आछिस के আমি বড় অভাগিনী वफा के नहीं आछिस तो देख के कन्या हमरा डोम छै के डोम का डोम पाटोनी পাটুনি हां তোমরা আমার जगाती পথ पाटोनी बनने छे আমার ভেলা নিয়ে আমাকে যেতে দাও नहीं के कन्या नहीं আমার বক্ষে যে আমার মৃত স্বামী এই আমার স্বামীকে নিয়ে যে আমাকে দেবপুর যেতে হবে अगो कन्या आगे तू आ ओई गदी में का छै गे এই আমার মৃত স্বামী सामी अरे भैया ये सामी कहाँ का सामी छै गे हसुआ का छै ना कचिया का छै गे তোমাদের বিবাহ হয়েছে है के তোমাদের বউ তোমাদের কি বলে ডাকে आगे हमरे बहु तो हमरे बतारे बन बेतनी के বলছি আমার সেই স্বামী গো ओ वो तोर बतार छै হ্যাঁ গো तो देख के कन्या तू बड़ा दुखी आदमी छै तो हमारा घाट के कौड़ी धार दे और न तो नहीं जेबे तनी के मां পাটুনি মৃত মানুষ নিয়ে শ্মশান ঘাট পার করে ঘাটের করি দিতে হয় আমি জানি কিন্তু কোথায় পাবো সাত কাউনি করি आगे कन्या তোমাদের দেব उठाई काटे হ্যাঁ গো। এই যে घाट में बहुत आदमी आवे तनी स्नान करके और उसका पास कुछ करके कौड़ी ले लो और हमरे दे दो সত্য বলেছ গো আজ আমি ওই তো সারি সারি মাতা পিতা আসি এই গঙ্গার জলে স্নান করতে তাদের কাছ থেকে আমি করি চেয়ে নিয়ে তোমাদের देख ঘাটে के कन्या तू और फकर नहीं सुनबे तनी घाट के साथ कौड़ करी धार दे अन्ना तो भटिया के পাটুনি! चटिया दे। ওগো কেমন আছো আজ এই বিহুলা কি তোমরা ভিক্ষা দাও আমি কোথায় পাবো শব্দ কহ করি হে পাটুনি আমি নাহারি বড় ভাগী নমো মাগো নমো নারায়ণী হে
ওগো সকলের ওই কল্যাণ করো তুমি বিশ্ব হরি হে পাটুনি ওগো জগত জীবন কবি বন্দি বিশ্ব হরি হে আর প্রেমানন্দে ভক্তগণে একবার বলুনি হরি হরি হে পাটুনি নারী বড় অকারী আমি কোথায় পাবো শব্দ কহ হরি হে পাটুনি আমি নারী বড় ভাগী ए भैया किन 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 তোমরা করি গড়িয়ে নাও बेस के होन तीने का होन चारे का होन पांचे का होन छये का होन आगे कन्या পাটুনি छये का होन करी কিন্তু আর এক কাউন করি কাহা গেলে তুমি কন্যা তুমি বিশ্বাস করো আমি যা পেয়েছিলাম ভিক্ষা করে সবই দিয়েছি আমার কাছে যে আর কোনো করি নেই ওরে নাই ছে পাটুনি আমাকে ছেড়ে দাও বেশ কে যদি ফিরে আসতে পারি এক কাহন করির বদলে অনেক করি দেব बेस के कन्या तू बड़ा दुखिनी आदमी छै तो देख के कन्या तू जखन हमका कार्य देवे तनी तो देख के कन्या तू हार घर कहाँ गे চম্পানি নগরে আমার ঘর গো चंपक नगर है गो। अरे भैया चंपक नगर हाँ भैया आगे चंपक नगर किसका ओए तू ससुर ठाकुर का नाम का गे আমি কেমনই নাম বলবো গো উনি সওদাগর গো सौदागर है गो। कौन सौदागर गे কোন সওদাগরি জানো আমি তোমাদের কি নাম বলবো গো আমি আকারে বলবো তোমাদের ইঙ্গিতে বুঝে নিতে ठीक হবে है ठीक है জানো নিশিযোগে উদিত হয় তারাগণের মাঝে রয় সেও নাম হয় আমার শ্বশুর সওদাগর নিশি গণে উদিত হয় তারা গণের মাঝের কাছে রে তারা গণের মধ্যে তো- চাঁদ হবে ভैया। চাঁদ আছে ঘুরিয়ে বলো, চাঁদ ঘুরিয়ে কাগে বলো। না গো, ঘুরিয়ে হ্যাঁ। চাঁদ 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 সাদাগার কাগে হ্যাঁ গো। ও চাঁদ সাদাগার রে চাঁদ সাদাগার তো अच्छा आदमी छै रे हाँ भैया हाँ उहर पुत्रवधू छकारे हाँ आगे तू हार ওই স্বামী का नाम कागे রাম সীতা বনে যায় হ্যাঁ তাহার পশ্চাতে তার কনিষ্ঠ ভাই যায় কনিষ্ঠ ভাই তো लक्षण के একটু ঘুরিয়ে বলো ओ लखींदर है गो। अच्छा अच्छा और तू और ससुर का नाम का गे ওই যে নারীদের কর্ণে রয় হ্যাঁ, হ্যাঁ। হলুদের বর্ণ सोन হয় आगे একটু ঘুরিয়ে বলো ओ सुनो का হ্যাঁ গো आगे नहीं के कन्या तू और करी नहीं लेबे के हाँ उसका देश में हम बस करबे तानी तो तू और करी ले लेगे करी ले না গো না পাটুনি তোমাদের দোষ নেই তোমরা এই ঘাটে মৃত মানুষই দাহ করো हाँ गे कन्या আজ আমার মৃত স্বামী নিয়ে শ্মশানে ঘাটে পার হয়ে যাব তাই তো তোমাকে করি দিয়েছি এই করিয়ে আমি যদি নিয়ে আমি যে স্বর্গে যেতে পারবো না तो तू कहाँ जाइबे गे দেবপুর যাব देवो इंद्रपुर जाइबे স্বামীর প্রাণে ফিরিয়ে ओ আনবো বলে। स्वामी प्राणदान फिरा के একটি কর্ম করিবে পাটুনি देश बल के कन्या बल তোমরা যেই বাঁশ দিয়ে মৃত মানুষই দাহ করো সেই বাঁশ দিয়ে আমার ভেলা স্পর্শ করো তোমরা যদি ভেলা স্পর্শ না করো আমার আমি যে স্বর্গপুরে যেতে পারবো না ठीक छै गे कन्या ठीक छै हमारा पास के देखे तुहार भेला हम अभी फेल देबे तनी आर तुहा को हम आशीर्वाद करबे। আশীর্বাদ করো হ্যাঁ, পাটুনি কন্যা, হ্যাঁ। যেন স্বর্গপুরে গিয়ে আমার স্বামীর প্রাণে ফিরে পায় जा के कन्या जा तुहा के हमरे आशीर्वाद करबे तनी जे तू जब तू ओई देबो इंद्रपुर जाके तुहार स्वामी प्राणदान फिरा के लेके आओ तब तक